ज्वजलपा। तर जिं थन खनाच्वना, जस्तै उमेशजी जुल हला, छगू विशिष्ट पार्टी दुने प्रतिनिधित्व यानाच्वंपिं, अथे झी वडा अध्यक्ष चिनियाँ बज्राचार्यजु जुल, अले मेमेपिं नं पार्टी नाप सम्बन्धित पासापिं दु। जिं छता निता चाहिँ छिकपिन्सं याये फु पहल यानाबियादीसा ज्यू धकाः धयागु दु। अथवा सल्लाह कथं का, भाषण न्वचु कथं मखु, झी सकलें म्हस्यूपिं पासापिं जुल। सल्लाह कथं चाहिँ जिं छता खँ तये त्यना। दकलय् न्हापां छिकपिं सकसित हे छगू न्ह्यसः न्यने का। नेपालय् राष्ट्रिय विभूति धकाः धयावइच्वंपिं गुलि नं विभूतित दु। व विभूतितय्त चाहिँ लुमंकेबलय् छु हैसियतं विभूति धकाः धाः, सुइत छु हैसियतं विभूति धाः धकाः व हैसियत, व विभूति नाप सम्बन्धित हैसियत चाहिँ झीसं चाहिँ लुमंकेगु याना, राष्ट्रं नं लुमंकेगु या। बुद्धयात राष्ट्रिय विभूति धाल, छाय् धकाः धाल धाःसा बुद्ध छम्ह दार्शनिक, न्हूगु दर्शन, बौद्ध दर्शनया प्रतिपादन यात। सीता छाय् राष्ट्रिय विभूति, सीता छम्ह पौराणिक चाहिँ मतलब आदर्श महिला पात्र। अथे झीसं चाहिँ जनकयात स्वयेबलय् नं जनकयात नं उकथं धयातःगु पति खना। भानुभक्तयात छाय् राष्ट्रिय विभूति धाल धाःसा व खय्‌भाय्‌या साहित्यया न्हापांम्ह पति कवि, आदिकवि धकाः धाल। मला। राष्ट्रिय विभूति धकाः राष्ट्रं धयातःबलय् हरेकसित छगू छगू कथं नालातःगु चाहिँ झीसं खना। गुलिसितं दार्शनिक धकाः, गुलिसितं जुजु धकाः, गुलिसितं धार्मिक चाहिँ मतलब चाहिँ आख्यानया पात्र धकाः, गुलिसितं साहित्यकार धकाः। शंखधरयात चाहिँ राष्ट्रिय विभूति छाय् धाः? छिकपिं मध्ये सुनानं लिसः बी फु ला? छिकपिन्सं चाहिँ बिचाः यानादी, शंखधरं चाहिँ छगू संवत् चाहिँ न्ह्याकल, वा चाहिँ नेवाःतय्सं चाहिँ न्हूदँया लसताय् मला नेपाल संवत्, राष्ट्रिय संवत् सरकारं मान्यता बीमाः धकाः दँय्‌दसं चाहिँ लखौं लखय् जुलुस पिकयाः अय्‌जुयाः सरकारयात चाहिँ दया माया वनाः चाहिँ राष्ट्रिय विभूति धयागु धकाः। जिं स्वयेबलय् झी थन पासापिं आन्दोलनय् चाहिँ ब्वति कयाच्वंपिं अभियन्तापिं चाहिँ थन च्वनाच्वनागुलिं झीसं थुइके माल। शंखधर साख्वाःयात राष्ट्रिय विभूति धकाः धाःगु छाय्? झीसं थःम्हं थःत नं न्ह्यसः तयेमाल। अले सरकारयाके नं न्यनेमाल। छाय् राष्ट्रिय विभूति धयाच्वना छिमिसं धकाः। आः थ्व दीपकजीं धयादी थें ध्वाथुइके माःगु धकाः धयागु थें खँ धयादिल। थ्व हे खँ जिं स्वयेबलय् दकलय् न्हापां ध्वाथुइके माः। छिकपिन्सं स्यू ला कि मस्यू, नेपालं अले अन्तर्राष्ट्रिय ख्यलं निरन्तर संयुक्त राष्ट्र संघया दुने दबाब बीवं, संयुक्त राष्ट्र संघय् निरन्तर चाहिँ सः तयेवं बुद्ध धइम्ह पति मनू न्हूगु दर्शनया चाहिँ प्रवर्तक जक मखुना, बुद्ध धइम्ह संसारय् मानव समाजया दथुइ न्ह्याबलें शान्ति दयेमाः धकाः थःगु चाहिँ जीवन जःछि मनूतय्त ध्वाथुइकं वंम्ह पति बुद्ध धइम्ह धर्मया प्रचारक जक मखुना, बुद्ध धइम्ह विश्वय् शान्तिया प्रवर्तक, शान्तिया प्रतीक धकाः थ्व खँ संयुक्त राष्ट्र संघयात ध्वाथुइके धुंकाः संयुक्त राष्ट्र संघं छु यात धकाः धाःसा बुद्धयात बुद्ध धर्मया प्रवर्तक कथं जक मखु, विश्व शान्तिया प्रतीक नं बुद्ध धइम्ह। अय्‌जूगुलिं चाहिँ छु यात धकाः धाःसा नेपाल लगायत, हिन्दुस्तान लगायत बौद्ध गुलि नं देश दु, व लगायतं चाहिँ निरन्तर राष्ट्र संघयात दबाब बिब्यूं बिब्यूं आः चाहिँ छु यात धाःसा बुद्ध बूगु बुदिंगु स्वांया पुन्हि खः। व स्वांया पुन्हियात वर्ल्ड पिस डे, अन्तर्राष्ट्रिय शान्ति दिवस, शान्ति न्हि धकाः सुनां हनीगु धकाः धाःसा संयुक्त राष्ट्र संघं विश्व स्तरय्, अन्तर्राष्ट्रिय स्तरय् हनीगु। थ्व खँ छिकपिन्सं स्यू ला? न्ह्यागुसां दबाब बीवं, ध्वाथुइक बीवं, निरन्तर सः तयेवं राष्ट्र संघं व खँ न्यन। झीथाय् छम्ह चाहिँ सपूत, बुद्धया चाहिँ मतलब चाहिँ गु बुदिं स्वांया पुन्हि खः, व स्वांया पुन्हि खुन्हुयात विश्व शान्ति दिवस धकाः आः दँय्‌दसं राष्ट्र संघय् स्वांया पुन्हि खुन्हु व विश्व शान्ति दिवस धकाः हनाच्वन। बुद्धया विषयय् ला झीसं विश्वयात, राष्ट्र संघयात बुद्ध धइम्ह शान्तिया दूत ना, शान्तिया प्रतीक ना। अय्‌जुयाः बुद्धया चाहिँ बुन्हि खुन्हु विश्व शान्ति दिवस धकाः हनेमाः धकाः झीसं बुद्धयात शान्तिया प्रतीकया रूपय् कया। आः शंखधरयात छुकिया प्रतीक कथं कया? छुकिया प्रतीक कथं? नेवाः, नेपाःमि, मला, संवत न्ह्याकूम्ह, छु धकाः काये? थौं चाहिँ झी न्ह्यलुवाः जुयाच्वनापिं, नेपाल संवतयात नेतृत्व यानाच्वनापिं अभियन्तातय्‌सं जिं स्वयेबलय् ध्वाथुइके माःगु पति छगू महत्त्वपूर्ण पक्ष थ्व खः। जिं अखुन्हु टेलिभिजनं थ्व खँ धया। टेलिभिजनय् धयाबलय् यक्व ई दइ मखु, ताःहाकः खँ कने फइ मखु, हला। छिकपिन्सं सी नं फु, मसी नं फु। 2028 साल तक संयुक्त राष्ट्र संघय् नेपालं दँय्‌दसं म्हपुजा खुन्हु न्हूदँया चाहिँ गुगु चाहिँ मतलब संवत्सर जुइगु खः, उखुन्हु राष्ट्र संघय् नेपाल डे धकाः हनीगु। छिकपिन्सं स्यू ला थ्व खँ? स्यू? सुनां स्यू? हरेक वर्ष 28 साल तक युएनय् नेपाःया चाहिँ प्रतिनिधि, नेपाःया राजदूतं चाहिँ सकलें अन च्वंपिं देशयापिं मनूतय्‌त सःताः युएनय् चाहिँ च्यापान याकाः Today is the Nepal Day। म्हपुजा खुन्हु नेपाल संवत फेरे जुइ खुन्हु चाहिँ याइ। तर दरबारय् चाहिँ मखुपिं बर्मुत, रजनीराज खनियाल थज्याःपिं वा चाहिँ मतलब चाहिँ चिरन थापा थज्याःपिं भचा साम्प्रदायिक बर्मू खँय्‌त चाहिँ वने धुंकाः दरबारयात चाहिँ दबाब बियाः युएनय् चाहिँ म्हपुजा खुन्हु चाहिँ नेपाल डे धकाः हनीगु चिज उयां लिपा तिकाबिल। आः तिनाच्वं, तिनाच्वं। आः जिं थ्व खँ छाय् न्ह्यथनाच्वना धकाः धाःसा, शंखधर धइम्ह पति संवत न्ह्याकूम्ह, नेपाल संवतयात न्ह्याकूम्ह प्रवर्तक जक मखु। झीसं थुइके माःगु खँ। वं गय् यानाः चाहिँ संवत न्ह्याकल धाःसा, देशय् नये मखंपिं, चीमिपिं, गरिबी अवस्थाय् लानाच्वंपिं, त्यासा पुले मफुपिं, थज्याःपिं चाहिँ मतलब एकदमै पीर मदुकाः दुःखय् लानाच्वंपिं मनूत दक्वसियो अमिगु समस्या खः, अमिगु दुःख पीडा खः। व थःपिन्सं चाहिँ कमय् यानातःगु पतिगु सम्पत्ति दु। व सम्पत्ति जितः तयाः छु याये? थुलिमछि सम्पत्ति जि मन्त धकाः धाल धाःसा ला जिं चाहिँ नापं कुबिया यंकेगु ला मखु, जिं ज्वनावनेगु ला मखु। आः थ्व सम्पत्तिया प्रयोजन छु यात ला? थुलिमछि सम्पत्ति जिं कमय् यानागु दु, थुया उपयोग छु ले धकाः व छम्ह चाहिँ बौद्ध मार्गी, बुद्ध धर्म प्रभावितम्ह मनू जूगुलिं उया नुगलय् बुद्ध चित्त वा चाहिँ दान चित्त मला, व भावना चाहिँ उत्पत्ति जुयाः थ्व ध्यबा ला जिं चाहिँ नये मखंपिं, गरिबपिं, चीमिपिं, थ्व त्यासाय् चाहिँ लानाच्वंपिं मनूतय् अमित चाहिँ मोचन यायेमाः, व जनया चाहिँ कल्याण यायेमाः, लोकया कल्याण यायेमाः धकाः लोक कल्याणया लागि वं थःसं मुंकातःगु, कमय् यानातःगु दक्व सम्पत्ति चाहिँ वं खर्च यात। संसारय् लोक कल्याणकारी ज्याया सम्बन्धय् झी चाहिँ आधुनिक समाजय् खँ ल्हायेबलय् रेड क्रसया विषयय् खँ वइ, जुनियर च्याम्बर जेसिजीया खँ वइ, रोटरीया खँ वइ, लायन्स क्लबया खँ वइ। का अमेगु इतिहास, अमिसं न्ह्याकूपति लोक कल्याणकारी ज्याया इतिहास गुलि वर्ष पुलां? अप्वःसं अप्वः पुलां जूसा 200 वर्ष पुलां। तर शंखधर साख्वानं सोसियल वेलफेयर, लोक कल्याणया ज्या थौंसिया चाहिँ मतलब, मला, 1142 दँ न्ह्यः हे शंखधरं चाहिँ लोक कल्याणया ज्या, सोसियल वेलफेयरया ज्याया नेतृत्व यानादिल। अय्‌जूगुलिं शंखधरयात राष्ट्रिय विभूति जक धयां मगाः। आः झी संयुक्त राष्ट्र संघय् वनाः अन्तर्राष्ट्रिय जगतयात छु धकाः बिमाल धाःसा, जिमिथाय् देशय् जन्म जूम्ह काय्‌मचा शंखधर धइम्ह मनूया लोक कल्याण यायेगु ज्याय् थःगु सम्पत्ति फुकेगुलिं नेतृत्वदायी भूमिका म्हितूम्ह संसारया दकलय् न्हापांपति चाहिँ पुरुष खः व। अय्‌जूगुलिं संयुक्त राष्ट्र संघं शंखधरयात विश्व सोसियल वेलफेयरया लिडर धकाः चाहिँ धायेमाः। झीसं नं थ्व खँ सीकेमाः। शंखधर धइम्ह सु धकाः धाःसा लोक कल्याणया ज्याय् चाहिँ दकलय् न्ह्यःने वंपति छम्ह चाहिँ नेपाःमि खः धकाः चाहिँ धाये फयेकेमाः। थ्व खँ आः नेपाल संवत्‌या चाहिँ झीसं अभियान चाहिँ न्ह्याकेबलय् नेपालय् दुने च्वंपिं नेतातय्‌त नं थ्व खँ ध्वाथुइके बीमाल, झीसं नं थुइके बीमाल, सरकारयात नं धायेमाल, नापं सरकारया मार्फत संयुक्त राष्ट्र संघीय मञ्चय् नं थ्व खँ स्थापित याकेगु ज्या यायेमाल। गथे बुद्धया चाहिँ बुन्हि खुन्हु अन्तर्राष्ट्रिय शान्ति दिवस धकाः झीसं चाहिँ थ्व स्थापित याये फत नेपालं, आः शंखधरया चाहिँ सम्बन्धय् नं शंखधरया थौं बुन्हि खः, व बुन्हियात खुन्हु चाहिँ वर्ल्ड वेलफेयर डे धकाः चाहिँ मतलब चाहिँ मान्यता बीकेगुपति राष्ट्रिय अन्तर्राष्ट्रिय अभियान चाहिँ झीसं न्ह्याकेमाः। आः झीगु अभियानया टार्गेट उखेपाखे स्वयेमाः। हस् त, छिकपिन्त यक्व यक्व सुभाय्।